तहीं बनबे मोर दुल्हनिया, कोन नहीं सोचे हे। के एक्टर और एक्ट्रेस निकृति चौहान और हेमा शुक्ला, जेकर मूवी अभी बहुत ज्यादा सुपर डुपर हिट होवत हे, गुइयां पिक्चर ह। रील बनाए बिना मत जाहू मोर और दिलेश। स्वीट और सेक्सी दिख सकत हो। तो आप मन देख सकत हे, होटल में हे पोस्टर लॉन्चिंग। चलो दिखाथन यहाँ के माहौल ला, कौन कौन छत्तीसगढ़ी पिक्चर के सेलिब्रिटी मन आए हे। ये देख सकत हे, यहाँ पर सामने में खड़े हे हमर अनिकृति चौहान मैम। ये देखा, यहाँ के माहौल ला आप मन ला दिखाथन पूरा। ये देखा, आप मन देख सकत हो। संगवारी हो, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के सब एक्टर मन यहाँ पर पहुँचे हैं। देख सकत हे, यहाँ पर मन कुरैशी जी हे और उपासना वैष्णव जी हे और यहाँ पर आप मन देख सकत हे हेमा शुक्ला जी ला। आप मन देख सकत हो, तहीं बनही मोर दुल्हनिया के एक्टर और एक्ट्रेस निकृति चौहान और यहाँ पर देख सकत हो दिलेश साहू जी। और यहाँ के माहौल ला देख सकत हो, एती बर पूरा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के एक्टर मन, यहाँ पर मन कुरैशी सर, उपासना वैष्णव, आप मन देख सकत हो संगीता निषाद जी, और ये आप मन देख सकत हो हेमा शुक्ला, जेकर मूवी अभी बहुत ज्यादा सुपर डुपर हिट होवत हे, गुइयां पिक्चर ह। देख रहा है? हमारे बॉस यही है। अनुज भैया। जिंदाबाद। ए, संगवारी हो, देख सकत हो यहाँ पर पहुंच गए। तो अनुज शर्मा यहाँ पर पहुंच चुके हैं, तहीं बनबे मोर दुल्हनिया पिक्चर के। और यहाँ पर अनुज शर्मा विधायक पहुंच चुके हैं तहीं बनबे मोर दुल्हनिया के पोस्टर लॉन्चिंग में। और यहाँ पर छत्तीसगढ़ के बड़े बड़े स्टार मन भी पहुंचे हैं। आप मन ला दिखावत हन, एती वाला देखा, पूरा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के बड़े बड़े स्टार मन। ये देख सकत हो, कुछ इस तरीका से माहौल है। यहाँ पर पद्मश्री अनुज शर्मा, निर्मात्री, पिक्चर के बुके दे के स्वागत करत हे यहाँ पर। तहीं बनबे मोर दुल्हनिया, कोन नहीं सोचे हे। अपन अपन वाली ल देखथे, सबले पहली इही विचार आथे। तो एकदम बढ़िया सुंदर से कोनो दिखथे, तभो सबके मन में इही विचार आथे। टाइटल बहुत शानदार है। आपको बहुत बहुत बधाई है, बहुत सारी शुभकामनाएं। बहुत बहुत धन्यवाद। सभी तालियों से स्वागत करें सभी, और इस शुभ मुहूर्त को हम कैप्चर करके रख रहे हैं सभी कैमरा में। And really it's a great day for all of us. Thank you. अब मैं अनुज शर्मा जी और सभी अतिथियों को रिक्वेस्ट करूंगा। साथ ही साथ सर, हाँ, अनुज सर, हाँ, बाहर एक चीज बोले हे, ओला मैं एक चीज बोलूँ कि मोर सपना रहिस हे अनिक के साथ काम करे के, लेकिन ये तो मोर सपना रहिस हे और मोला कैरेक्टर भी बहुत बढ़िया मिले हे। मैं कहीं ना कहीं सर के वाइफ के रोल करे हूँ और वाइफ के काम होथे कि 24 घंटा अपन पति ला देखना, मैं वही करे हूँ पूरा पिक्चर में। तो मोर ड्रीम पूरा होए हे। और बात करत तहीं बनबे मोर दुल्हनिया के, तो हाँ, जैसे दिलेश के कैरेक्टर नहीं है, वो बहुत शांत स्वभाव के है, लेकिन हाँ, उतना ही वो स्क्रीन में बहुत दमदार कैरेक्टर प्ले करथे। और मोर कैरेक्टर के बात करूँ तो मैं बहुत सिंपल हूँ पिक्चर में, लेकिन मोला एक मौका मिलिस हे वो मोर ये गाना के थ्रू कि हाँ, महू हाँ एकदम बोलथे ना स्वीट और सेक्सी दिख सकत हूँ। सबला जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत अच्छा लगिस कि आप सब यहाँ पहुँचे और अनुज भैया ला तो मैं बहुत बहुत बधाई देता हूँ। आप मन के पास मैं मिल नहीं पाया थोड़ा। मन भाई, क्या बात, सबके सब पहुँचे। क्या बात, और ये हमेशा दिखना चाहिए। क्या बात, और सबके सब लोग पहुँचे, आप सब लोग बहुत बहुत धन्यवाद। और ये फिल्म 19 जनवरी के आवत हे सबो छत्तीसगढ़ के सिनेमा घर में। तो ये एकता आज यहाँ दिखे हर एक सिनेमा हॉल में। हमर जो पब्लिक है, जो छत्तीसगढ़ी जो फिल्म देखने वाला पब्लिक है, वो सब जरूर जाके देखी और अपन आशीर्वाद दी। जय। एक दोस्त एक दोस्त ला हेल्प करथे तो तभी वो दोस्त आगे बढ़ पाथे। तो मैं दोस्त के नाते आप सभी से एक रिक्वेस्ट करूँ कि जैसे कि आप मन ने हमर ये गाना रिलीज होने वाले है 23 तारीख को अभी, लेकिन ओकर पहली लुक हम आप संग शेयर कर डारे हन, तो आप सभी से निवेदन है कि एमा रील बनाए बिना मत जाहू मोर और दिलेश। हाँ यार, कुछ तो पाता हो हमन। और सबो झन शेयर जरूर करहू। देखो कि मैडम जैसे शेयर करिस हे कि अभी तक कि वो कॉलेज में रही, मतलब कॉलेज ला संभालत रहिस हे, हैंडल करत रहिस हे, बिजनेस माइंडेड और ओरिएंटेड रहिस हे। तो का हे, 40 दिन महूँ ह मैडम संग उठे बैठे हँव, तो मोरो दिमाग ह बिजनेस टाइप का काम करे ला चालू हो गे। तो आप मन से निवेदन हे कि हमन सब झन स्नैक्स खाबो, मस्त वर्जिन मोजिटो पीबो और बने रील दबा के बनाबो, ओला 23 तारीख के रिलीज करबो। अच्छा है ना भैया? और नोनी। स्नैक के ऑफर अच्छा है लेकिन, हाँ। चलो, तो ये मोबाइल साइलेंट रख के बोलते हैं इसको, मतलब माइक को, तो फिर चलेगा। तो आप मन के बहुत बहुत धन्यवाद। एंड मैं दिल से अनुज सर को thank you बोलूँगी। और पिक्चर का पोस्टर तो हमारा एक नाम वाला लॉन्च हो ही चुका है, तो मैं अनुज सर के सुहाग बने हूँ या सर मोर सुहाग बने, तो आप मन के बहुत बहुत धन्यवाद कि पिक्चर आप मोर संग करे हो और आप एक्सेप्ट करे हो कि नहीं अनिकेत के साथ में काम करूँ और मोर ड्रीम ला ट्रू करे हो, तो दिल से आभार है। और आप पिक्चर प्रमोशन करे बर, पोस्टर लॉन्च बर अतका समय दे हो, thank you so much. मोहरेंगा में, मोहरेंगा, मोहरेंगा में। क्या हाल चाल अभी?